सुबह जे नसीम मंजर में कुछ लाइन तमाम दोस्तन जे नाम पेश कयूं था, जरूर तव्हांखे पसंद ईंदियूं। जो भन जवानी गुज़ारे छॾीसी, जो भन जवानी गुज़ारे छॾीसी, ग़िफ़लत में हयाती गुज़ारे छॾीसी। जो भन जवानी गुज़ारे छॾीसी, ग़िफ़लत में हयाती गुज़ारे छॾीसी। मिलियो मुक़दर भलो हथनि सां, पाण वेही विञाए छॾियोसीं। मिलियो मुक़दर भलो पर हथनि सां, पाण वेही विञाए छॾियोसीं। ॾियूं वेठा ॾोह तक़दीर ते, पर कंधो वराए पाण ॾे न ॾिठोसीं। ॾियूं ॾोह वेठा तक़दीर ते, पर कंधो वराए पाण न ॾिठोसीं। विख विख गुनाहनि में थी गुज़रे, विख विख गुनाहनि में थी गुज़रे, अंदर असां सजाए न सघियासीं। अंदर असां सजाए न सघियासीं। कूड़ी चाहत ज़माने जी में सीमा, वक़्त बर्बाद अजायो कयोसीं। जो भन जवानी गुज़ारे छॾीसी, ग़िफ़लत में हयाती गुज़ारे छॾीसी। ग़िफ़लत में हयाती गुज़ारे छॾीसी। सभिनी दोस्तनि खे गुज़ारिश आहे त मूं नाचीर जो चैनल सब्सक्राइब कयो, लाइक बि कयो, ऐं तव्हांखे जेकॾहिं पसंदि अचे थो त उनखे शेयर बि कयो। ऐं मुंहिंजे लाइ का असरा आहे त कमेंट बि लाज़मी कजो। महिरबानी, जज़ाकल्लाह।